राम राम संगवारी हो, आप मन कैसे हो, कमेंट में जरूर बताओ। मैं तो पहली से बहुत अच्छा हो गया हूँ। मेर तबीयत है ना, 15-20 दिन पहली से खराब चलत रहिसे, गोली खात रहे, गोली दवाई सिरप चलत रहिसे, फिर भी ठीक नहीं हो पात रहिसे। लेकिन मोर मंदोदरी हा सुबह शाम काढ़ा पिला के बना के दिस ना, ते पियो तब ऐसे लगिस मोर गला बहुत अच्छा तरीका से सुधर गे, नहीं तो पूरा बैठ गे रहिसे मोर गला। अउ आज बिहना बिहन ले मौसम बहुत खराब हो गे। वैसे भी मौसम वैज्ञानिक मन ह बोले रहिसे कि 5-6 तारीख के बाद से मौसम खराब रही करके। त हमन सोचत हन कि आज हमर खेत के धान ला लुवा देन संगवारी हो। आप मन ला दिखाथन खेत के धान ला हमन हार्वेस्टर में कैसे लुवाथन तेला आप मन ला आगे दिखाथन। देख लो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन हमर फार्म हाउस। फार्म हाउस के बगल में गन्ना पेड़ हे, ई गन्ना काट के हमन अब जेठौनी तिहार के दिन तुलसी अउ सालिग्राम के विवाह बर मड़वा बनाए बर लेके गे रहेन। अउ ए बगल में हेवे हमर कोठार, एक नीला कलर के जो पट्टी दिखत ना, तेमे तो वाहे धान ला बचाए बर पानी गिरते दिन बचाए रहेन हमन ई धान ला। अउ ए खेत ला हमन प्लाव चला के रख चुके हन, ताकि मिट्टी ह जल्दी से सूख सके, मस्त भुरभुरा हो सके। अउ गर्मी फसल बा एमे हमन थरहा लगा सकन करके। अउ ए खेत के नीचे में हेवे हमर गाड़ा भरी के प्लाट, उहाँ चलत हे हार्वेस्टर। आप मन जाके दिखाथन संगवारी हो। अब हम जाथन संगवारी हो गाड़ा भरी के प्लाट, जे खेत हे ना, ओला गाड़ा भरी के प्लाट कथे। उहाँ जाबो हमन, आप ला दिखाबो, उहाँ चलत हे हार्वेस्टर। देख लो संगवारी हो, अब हमन हमर खेत पहुँचने वाला। वो जो दिखत ना सफेद कलर के, वो हरे हमर फार्म हाउस। अब हमन पहुँच चुके हन संगवारी हो हमर गाड़ा भरी के खेत। गाड़ा भरी के खेत ह मस्त लुआत हे, आधा लुआ गे, आधा बचे। यहाँ हवे 4 एकड़ के प्लाट हेवे जगह। अउ ये जो दिखत हे ना, ये फार्म हाउस, छोटे से फार्म हाउस दिखत हे आप मन ला, वहाँ हवे बोर के पैनल। अउ गर्मी दिन में 4 एकड़ के लिए जितना खातू लगथे ना, उतना खातू ला के छोड़ देथन, ताकि बारिश के दिन में हमन ला तकलीफ उठाए ला मत पड़े करके। अउ वो जो पगड़ी बांध के खड़े दिखत हे ना, वो हरे हार्वेस्टर के मालिक। ओकर पास दो दो ठो हार्वेस्टर हेवे। ओकर पूरा नाम हे हरफूल चौधरी, अउ प्यार से हमन बोलथन फोरमैन, फोरमैन। अउ ए आगे हमर काका, ए काका हा, हमर काका जिंदा हे। सुबह से मौसम बहुत खराब हो चुके हे, मौसम वैज्ञानिक मन भी बोल चुके हे कि मौसम बहुत खराब हे करके। त ए हमर एक काका हे ना, ए काका घलोक अपन धान लुवाए बर हार्वेस्टर बर आए हे। हार्वेस्टर का खाली हो जाए त मैं लेकिन रात बिकाल के तको लुआऊँ, कहीं के नुकसान से बचे बर रात बिकाल के भी लुआ लूँ, ऐसे के कहा। आप मन देख सकते हो संगवारी, हमर खेत के आधा धान पूरा सो चुके हे, फिर भी ड्राइवर उठा उठा के काटत हे ओला, बड़े के काटत हे। देख लो संगवारी, हार्वेस्टर से हमर ट्राली में धान खाली होत हे, ये लेके जाबो कोठार। मन देख लो संगवारी हो, फोरमैन सन हमर गांव के किसान मन ह घलोक बात करत हे धान लुवाए बर, काबर कि मौसम बहुत खराब हे, पानी गिर त बहुत ज्यादा नुकसान हो जाही करके ओकर से बात करत हे कि हमरो धान लुवा दे करके। तीन तीन झन किसान आगे हमर खेत में। हार्वेस्टर में लुवाए के बावजूद कोई जगह धान छूट जाथे ना, वो धान ला काटे करके हमन अब बनिहार लेके आए रहेन। बनिहार मन घलोक खड़े होके हार्वेस्टर ला देखत हे चलत तेला। आप मन देख लो संगवारी हो, ए साल ना मैं बिनती करव नहीं, दिन दूनी रात चौगुनी तरक्की करवावे हमन ला कहिके। धान अब बहुत सारा हे, 4 एकड़ में पांच ट्राली धान निकले, मायने रखथे बात। अब मन देख लो संगवारी हो, हार्वेस्टर में धान बहुत अच्छा लुवाथे ड्राइवर हा। एक खेत के धान आधा सूत गे, आधा खड़े पूरा, फिर भी हार्वेस्टर ला पूरा नीचे के जात ले लुवाथे, खड़े तऊ धान ला बढ़िया से लुवाथे। हार्वेस्टर के काम में बहुत पसंद होइसे। आप मन ला मोर वीडियो पसंद आया होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर से कर दो संगवारी हो। जय श्री राम।